जय जगन्नाथ आपण मानकु प्रज्योतिषवाल को स्वागत। जय श्री राम। प्रतिवर्ष चैत्र मासर शुक्ल पक्षर नवमी तिथि रामनवमी पालन करा जाए। विश्वास करा जाए एही तिथि प्रभु श्रीरामंकर जन्म होइथिला। एही दिन सत्य भक्ति और शुद्ध मनरे पूजा कले भगवान श्रीरामंकर आशीर्वाद मिले। या सहित श्रीरामंकर आदर्श जीवन अनुसरण करिवार प्रेरणा मध्य मिले। तो रामनवमी हेउची श्रीरामंकर जन्मदिन। एई दिन रे भक्त माने उपवास करथांती, व्रत करिथांती, पूजा करिथांती। तो आमे केमिति रामनवमी रे भगवान श्री रामंकर पूजा करिबा चलंतु जानिबा एई वीडियो रे। देखंतु जेहेतु एत बड़ पूजाटी अछि तो आपण कौन करिए प्रथमे घर द्वार को आपण ता पूर्व दिन सफा सुतरा करदेवे, भल भाव में धुआ पोछा करेंगे। ता सहित जहाँ भी अधुआ आपणकर जिनस अच्छी जमती कि अधुआ ड्रेस है पोशाक है ता सहित आपणकर अधुआ पा पोछा आपण बेडसीट ये सब तकिया खोल तो ये सब को मध्य माने भल भाव में पूजा माने धुआ धुई करदेवे। ता व्यतीत आपण ता पूर्व दिन मध्य एक बार करेंगे। ता पूर्व दिन आपण आमिष पियाज रसुण खाइबे नहीं, मुंड धोई गाधेबे। पूजा दिन माने रामनवमी दिन आपण कौन करेंगे आउ थे आपण मुंड को भल भाव में धोइबे। धोई सारा पर आपण कौन से हल्का रंगर पोशाक पिंधि पारिबे। आपण चाहिए जदि माने प्रभुंकर जेमती प्रिय रंग होची कमला तो आपण से कमला रंग बा हल्दिया रंगर पोशाक मध्य भी वस्त्र बा साड़ी आपण जहाँ भी पिंधि पारिबे। एई पूजाटी उभय माने पुरुष आ महिला करि पारिबे। घरे केमिति पूजा करिवे देखंतु प्रथमे घर ठाकुर को पूजा कर दियंतु, नहले आपण घर ठाकुर सहित प्रभु श्रीराम को मध्य आपण पूजा करि पारिबे। आपण को करिवे घर जदि आपण बाहर माने ठाकुर घर न करी आपण जे कोनोसी स्थान रे करूचती सेई स्थान को प्रथमे भल भाव में टिके गोबर रे से स्थान को पोछि दियंतु। तापर टिके गंगा जल पंचामृत छेंची दियंतु। तापर गोटे पीढ़ा रखिबे। पीढ़ा रखि सारला परे प्रथमे कौन करिवे कलश स्थापना करिवे। गोटे जगह नेबे तले गोटे प्लेट नेबे सेतिरे अक्षत बा अभंगा अरुआ चाउल नेबे। गोटे कलश रे पानी नेबे सेतिरे गंगा जल आपण पैसा टिके फूल टिके चंदन टिके अगुरु ये पकई गंगा जल टिके पकई सारा पर आंब डाल दुब बरकोली पत्र नड़िया आपण देबे, सालुकना देबे, चंदन सिंदूर फूल दे आपण कौन करिवे कलश स्थापना करिवे, दीप प्रज्वलन करिवे। तापर एबे कौन करिवे आपण कौन करिवे आपण हाथ रे पूजा आरंभ पूर्व प्रथमे आचमन करिवे। तापर हाथ रे जल नेबे, जल सहित आपण अक्षत फूल नहीं मनरे संकल्प करिवे। संकल्प केमिति करिवे कहिबे आपण आज पवित्र रामनवमी दिन रे मु आपणकर नाम गोत्र राशि नक्षत्र कही आपण मु भगवान रामंकर पूजा करुची। आपण कौन पई पूजा करचुंती, आपणकर मनोकामना परिवार सुख शांति समृद्धि बा आपण जहाँ कौनसी भी मनोकामना अच्छे से मनोकामना को नहीं आपण कौन करिवे संकल्प करिवे, से पानी को तले छाड़ी देवे। ठीक अच्छे। तापर आपण कौन करिवे आपण पाखरे जदि भगवान माने श्रीरामंकर कौन सी प्रतिमूर्ति अच्छी फोटो अच्छी बा उभय राम सीतांकर रहिला कि भगवान श्रीराम लक्ष्मण माँ सीतांकर सहित जदि भगवान हनुमानकर फोटो जेकोसी आपंकर फोटो अच्छी बा आपंकर जदि मूर्ति अच्छी भगवान श्रीरामंकर भी चलिबो। जदि आपण पाखरे कौनसी मूर्ति कि फोटो मध्य नहीं आपण गुआ माध्यम रे मध्य आपण पूजा करि परिबे। जेकोसी आपण उपाय रे माने जेकोसी ये रे आपण पूजा करि परिबे। ठीक अछि। आपण प्रथम कौन करिवे पंचामृत रे टिके मूर्ति हैला नले गुआ हैला कि फोटो हैला तांको टिके स्नान करदेवे। पंचामृत रे कर परिबे नहले एकाथरे पंचामृत तैयारी करी पंचामृत रे स्नान कर परिबे। नहले आपण प्रथमे क्षीर दही घी महू गुड़ यही परिबे अलग अलग भाव में आपण कौन करिवे माने पंचामृत रे स्नान करि परिबे। तापरे आपण शुद्ध जल गंगा जल रे स्नान करि परिबे। जेतेले आपण स्नान करे दउथबे सेही समय आपण राम नाम जप करिवे। आपण ओम श्री रामाय नमः एमती माने राम नाम आपण जप करिवे। तापर आपण कौन करिवे टिके पोछि देबे। पोछि सारला परे आपण जेउटी पीढ़ा रखिचंदी ता तळे गोटे आपण पीत रंगर माने कमला रंगर वस्त्र
ବିଛେଇ ଦେଇଥିବେ। ତାରି ଉପରେ କ'ଣ କରିବେ, ଆପଣ ମୂର୍ତ୍ତି ବା ଗୁଆ ବା ଫଟୋକୁ ଆପଣ କ'ଣ କରିବେ, ସେଇଠି ମାନେ ତାଙ୍କୁ ଆସ୍ଥାନ ଦେଲେ। ଆସ୍ଥାନ ଦେଇ ସାରିଲା ପରେ ଆପଣ କ'ଣ କରିବେ, ତାଙ୍କୁ ବସ୍ତ୍ର ପରିଧାନ ବା ବସ୍ତ୍ର ଅର୍ପଣ କରିବେ। ପୀତ ବସ୍ତ୍ର ବା ହଳଦିଆ ବା କମଳା, ଯଦି ଆପଣଙ୍କ ପାଖରେ ହଳଦିଆ କମଳା ନାହିଁ ତାହେଲେ ଧଳା ରଙ୍ଗର ବସ୍ତ୍ର ମଧ୍ୟ ଅର୍ପଣ କରିପାରିବେ। ଫୁଲ ଅର୍ପଣ କରିବେ। ଫୁଲ ଭିତରେ ଆପଣ ଧଳା, ହଳଦିଆ, କମଳା ଏଇ ରଙ୍ଗର ଫୁଲ ଆପଣ ଅର୍ପଣ କରିବେ। ତୁଳସୀ ପତ୍ର ମାନେ ମେନ୍ ହେଉଛି ତୁଳସୀ ପତ୍ର। ତୁଳସୀ ପତ୍ର, ତୁଳସୀ ଦଳ ପ୍ରଭୁଙ୍କୁ ସେଇଦିନ ଲାଗେ। ତ ସେଦିନ ଆପଣ ତୁଳସୀ ପତ୍ର ଅର୍ପଣ କରିବେ। ଚନ୍ଦନ, ଦୀପ, ଧୂପ, ନୈବେଦ୍ୟ ଆପଣ ଅର୍ପଣ କରିବେ। ନୈବେଦ୍ୟରେ ଆପଣ ଫଳ, ମୂଳ, ମିଠା, କ୍ଷୀରି ଏସବୁ ଆପଣ ଅର୍ପଣ କରିପାରିବେ। ଯେମିତି ପଞ୍ଚୋପଚାର ବିଧିରେ ପୂଜା କରାଯାଏ ସେମିତି ପଞ୍ଚୋପଚାର ବିଧିରେ ଆପଣ ପୂଜା କରିବେ। ତାପରେ ଶେଷରେ ପ୍ରଭୁଙ୍କର ଆଳତି କରିବେ। ଆଳତିରେ ଆପଣ ଶ୍ରୀରାମ ଜୟ ରାମ ଜୟ ଜୟ ରାମ ଏମିତି କହି ଆପଣ କ'ଣ କରିବେ, ଆଳତି କରିପାରିବେ। ଶେଷରେ ଆପଣ କ'ଣ କରିବେ, ପୁରାଣ ପାଠ କରିପାରିବେ। ପୁରାଣ ପାଠ ମାନେ ଆପଣ ରାମାୟଣ ପାଠ କରିପାରିବେ, ରାମଚରିତ ମାନସ ମଧ୍ୟ ପାଠ କରିପାରିବେ। ତ ଏଇସବୁ ଆପଣ ପାଠ କରିପାରିବେ। ତ ପାଠ କରିବା ସହିତ ଆପଣ ଏଇ ସମୟରେ ଆପଣ ପୂଜା ଶେଷ କରିସାରିଲା ପରେ ତାପରେ ଆପଣ ମନ୍ଦିର ଯିବେ। ମନ୍ଦିରରେ ମଧ୍ୟ ଆପଣ ଦୀପ, ଧୂପ, ଆପଣଙ୍କର ଯାହା ବି ପୂଜା ସାମଗ୍ରୀ ଅଛି ଯେମିତି ଦୀପ, ଧୂପ, ଫୁଲ, ଚନ୍ଦନ, ତା ସହିତ ଆପଣ ନୈବେଦ୍ୟ ଫୁଲ ମାନେ ଆପଣଙ୍କ ନୈବେଦ୍ୟରେ ଫଳ, ମୂଳ ନେଇ ଆପଣ କ'ଣ କରିବେ, ମନ୍ଦିରକୁ ଯିବେ। ମନ୍ଦିରରେ ମଧ୍ୟ ଆପଣ ପୂଜା ପ୍ରଭୁଙ୍କର କରିପାରିବେ। ଠିକ୍ ଅଛି। କରି ଆସି ସାରିଲା ପରେ ସେଦିନ ଆପଣ କେମିତି ଓଷା କରିବାକୁ ଚାହୁଁଛନ୍ତି। ଆପଣ ଯଦି ଚାହୁଁଛନ୍ତି ମୁଁ ନିର୍ଜଳା ଓଷା କରିବି ତ ନିର୍ଜଳା ଓଷା କରିପାରିବେ। ଆପଣ ଯଦି ଫଳ, ମୂଳ, ପଣା ପିଇକରି ଓଷା କରିବାକୁ ଚାହୁଁଛନ୍ତି ଆପଣ ଫଳ, ମୂଳ, ପଣା ପିଇକରି ଆପଣ ମଧ୍ୟ ଓଷା କରିପାରିବେ। ଯଦି ଆପଣଙ୍କର ଦେହ ଖରାପ ରହୁଛି, ନାହିଁ ମୁଁ କିଛି ଭୋଜନ କରି ମଧ୍ୟ ମାନେ କରିବି, ତ ଆପଣ ସେଦିନ କ୍ଷୀରି, ଖେଚୁଡ଼ି, ଅରୁଆ ଅନ୍ନ ମଧ୍ୟ ଖାଇପାରିବେ। ସେମିତି କିଛି ନାହିଁ ଯେ ଅରୁଆ ଅନ୍ନ ଖାଇପାରିବେନି। ଅରୁଆ ଅନ୍ନ ମଧ୍ୟ ଖାଇ ଆପଣ ପୂଜା ବ୍ରତ କରିପାରିବେ। ଠିକ୍ ଅଛି। କିନ୍ତୁ ଏହି ଦିନରେ ଏମିତି କିଛି ଜିନିଷ ଅଛି, ମାନେ ଏମିତି କିଛି ନିୟମ ଅଛି, ତାକୁ ଧ୍ୟାନ ରଖିଲେ ଆପଣଙ୍କର ପୂଜା ସଫଳ ହେବା ସହିତ ପ୍ରଭୁ ଶ୍ରୀରାମଙ୍କର ମଧ୍ୟ ଆଶୀର୍ବାଦ ମିଳିଥାଏ। କ'ଣ ଦେଖନ୍ତୁ, ରାମଙ୍କର ଜନ୍ମଦିନ, ଶ୍ରୀରାମଙ୍କର ଜନ୍ମଦିନ। ଶ୍ରୀରାମ ହେଉଛନ୍ତି ଭଗବାନ ବିଷ୍ଣୁଙ୍କର ସପ୍ତମ ଅବତାର। ତ ତାଙ୍କର ଜନ୍ମଦିନ ଅବସରରେ ଆପଣ ଯଦି ତାଙ୍କର ନାମ ନେବେ, ତାଙ୍କର ମନ୍ତ୍ର ଜପ କରିବେ, ତାଙ୍କର ପୁରାଣ ପଢ଼ିବେ, ତ ଆପଣଙ୍କୁ ମାନେ ତାଙ୍କର ଆଶୀର୍ବାଦ ନିଶ୍ଚୟ ମିଳିବ। ତା ସହିତ ଆପଣ ଶ୍ରୀରାମ ଜୟ ରାମ ଜୟ ଜୟ ରାମ, ଶ୍ରୀରାମ ଜୟ ରାମ ଜୟ ଜୟ ରାମ ଏଇ ମନ୍ତ୍ରର ଜପ କରନ୍ତୁ। ଏହା ଜପ କଲେ ଜୀବନରେ ଶାନ୍ତି ଓ ଶୁଭ ଆସିଥାଏ। ଏହା ଶରୀର ଆଉ ଆତ୍ମାକୁ ଶାନ୍ତି ଦେଇଥାଏ। ତ ଏଇ ମନ୍ତ୍ର ଜପ କରନ୍ତୁ। ତା ସହିତ ଏହି ଦିନରେ ରାମଚରିତ ମାନସ, ସୁନ୍ଦର କାଣ୍ଡ ପାଠ, ତା ବ୍ୟତୀତ ରାମାୟଣ ପାଠ ମଧ୍ୟ କରିବା ବହୁତ ପୁଣ୍ୟ। ଏହା କରିବା ଦ୍ୱାରା ମନୋବଳ ବଢ଼େ ଓ ମନ ପବିତ୍ର ହୁଏ। ଏହା କଲେ ପ୍ରଭୁ ଶ୍ରୀରାମଙ୍କ ସହିତ ଭଗବାନ ହନୁମାନଙ୍କର ଆଶୀର୍ବାଦ ମିଳେ। ଏହି ଦିନ ଶ୍ରୀରାମଙ୍କର ଆଦର୍ଶ ଅନୁସରଣ କରିବା ନିହାତି ଭାବରେ ଦରକାର। ସମ୍ପର୍କରେ ସମ୍ମାନ, ସଂଯମ ଓ ପ୍ରେମ ରଖନ୍ତୁ। କାହା ସହିତ ଧୋକା ଦିଅନ୍ତୁ ନାହିଁ, କାହା ସହିତ କପଟ କରନ୍ତୁ ନାହିଁ। ସର୍ବଦା ସତ୍ୟ ମାର୍ଗରେ ମାନେ ଚାଲିବାକୁ ଚେଷ୍ଟା କରନ୍ତୁ। ତା ସହିତ ରାମ ନବମୀ ଦିନରେ ବ୍ରତ ରଖିଲେ ଭଗବାନ ଶ୍ରୀରାମଙ୍କର ଆଶୀର୍ବାଦ ମାନେ ମିଳିଥାଏ। ମାନେ ଆତ୍ମିକ ପବିତ୍ରତା ମଧ୍ୟ ଲାଭ ହେଇଥାଏ। ତା ବ୍ୟତୀତ ଏହି ଦିନ ଯଦି ଆପଣ ଭଗବାନ ହନୁମାନଙ୍କର ଭକ୍ତି କରୁଛନ୍ତି, ତାଙ୍କୁ ମଧ୍ୟ ପୂଜା କରୁଛନ୍ତି, ତାହେଲେ ମଧ୍ୟ ଭଗବାନ ଶ୍ରୀରାମ ଆପଣଙ୍କୁ ମାନେ ଆଶୀର୍ବାଦ କରିଥାନ୍ତି। ତା ବ୍ୟତୀତ ମଙ୍ଗଳବାର ଦିନ, ଶନିବାର ଦିନ ହନୁମାନ ଚାଳିଶା ପାଠ, ବଜରଙ୍ଗ ବାଣ ବା ସୁନ୍ଦରକାଣ୍ଡର ପାଠ କଲେ ଜୀବନର ମାନେ ସବୁ ବାଧା ଦୂର ମଧ୍ୟ ହେଇଥାଏ। ତ କେବଳ ଭଗବାନ ଶ୍ରୀରାମଙ୍କର ନୁହେଁ, ସେଦିନ ଯେହେତୁ ଭଗବାନ ରାମଙ୍କ ସହିତ ଆମର ପୂଜା କରାଯାଇଥାଏ ହନୁମାନଙ୍କୁ, ତ ଉଭୟଙ୍କୁ ପୂଜା କରନ୍ତୁ। ଆଉ ଥରେ ଚେଷ୍ଟା କରନ୍ତୁ ଉଭୟଙ୍କ ମନ୍ଦିର ମଧ୍ୟ ଯିବା ପାଇଁ। ଆଶା କରୁଛି ଭିଡ଼ିଓଟି ଆପଣମାନଙ୍କୁ ପସନ୍ଦ ଆସିଥିବ। ଯଦି ଆସିଛି ତାହେଲେ ଏହି ଚ୍ୟାନେଲକୁ ଜଲ୍ଦି କରି ଲାଇକ୍, ସେୟାର, ସବସ୍କ୍ରାଇବ୍ କରିଦିଅନ୍ତୁ। ନମସ୍କାର।